नाज़रीन, सखर में हथियारबंदनि जी फायरिंग में ASI शहीद थी वियो आहे। उन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे सखर मां मेहरान टीवी जो रिपोर्टर इनायत भट्टी। जी इनायत, वधीक छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, अॼु जेको आहे ए सेक्शन थाणे जी हद आहे ऐं ए सेक्शन थाणे जी चौंकी आहे। लांच मोड़ुनि जो इंचार्ज आहे ASI गुलसन ड्रगड़, जेको पंहिंजी ड्यूटी करे रहियो हो त उनमें बैराज कॉलोनीअ में टिनि फोरन हिकु शहरीअ खां मोटरसाइकिल फोर करण जी कोशिशि कई। त जेका पुलिस खे ॾिसी करे उन्हनि भॼण जी कोशिशि कई त फोरन जे पुठियां वेंदड़ ASI गुलसन ड्रगड़ खे फोरन सिधियूं गोलियूं हणी करे शहीद करे छॾियो, जेको मौक़े ते ई शहीद थी वियो। जंहिंखां पोइ जेके फोरू आहे उहे फायरिंग कंदे आसानी सां फरार थी विया ऐं शहरनि जे इतलाह ते पुलिस जेका वॾी नफ़री आहे वाक़े वारे हंधि पहुची वई आहे। शहीद एहलकार खे खणाए सखर सिविल अस्पताल पहुचायो आहे। जिते SSP सखर सिंगार मलिक जेको आहे सो पहुतो आहे। उन मीटिंग में ॻाल्हाईंदे SSP सखर चयो त जेको आहे सो पुलिस रमज़ान जी ड्यूटीअ में मसरूफ़ आहे त टे फोरू जेके आहे शहरी खां मोटरसाइकिल फुर करण जी कोशिशि कई त जंहिंमें ASI उन फोरुनि खे पकड़ण जी कोशिशि कई, जंहिं ते उन्हनि सिधियूं गोलियूं हणी असांजे ASI खे शहीद कयो वियो आहे। SSP सखर सिंगार मलिक इहो बि चवणु आहे त फोरू केॾा बि ताक़तवर छो न हुजनि ऐं हर हालत में उनखे गिरफ़्तार करे कानून जे कटड़ में आंदो वेंदो। जी इनायत, तव्हांजी महिरबानी।